बोली कहने की जानता न कि बूढ़ा हमारा के नाम मानेला। कौन हुआ तेरा बेटी तू सामने बैठा। एकदम इज्जत के लाज घोर के पी गल बनी का। हां दीदी जी मने का है पाउन जी रोरो ना बुझाला का हम नंदी में कौन कमी बा बताई ना। अरे कम से कम मिलिया के लिहाज को ले गोल लागत नहीं तो हम आशीर्वाद देत ये कौन गोल लागल कि कोरा में धके आप तो जात रहे कबे जी बेगो टांग के आई भाई भेड़वा के लेट होत रहे कबे आकाश हां तो पर थुक थुक कहत रही कि हाथ ना खजुआ यहां के घर में आइए बोल अब कौन कहीं की काम करे वाली घर में नहीं खे मने कॉल का चाहता दोनों जन मिलजुल के रहत जो तो अच्छा ना लगत टे। तो मान ली कि नैहर के छोड़ दे जी रात भर का दिन जाए दे फिर आ जाए बिहाने। अच्छा चलो अभी ओकरे बारे में सोचब हम। अभी हम जानत ना कि हम अपन पतोइन के विदाई कइल ना चाहेनी। ठीक बाटे ना हमके ठीक ना लगला हमर बेटी चल गइल ना जब से हम चाहेनी कि हमर पतो ना हमर दोनों जनी बेटी बन के रह जा। हेलो खूब बढ़िया बा प्रणाम। अरे हेरा में गरम का करे के बाटे और इको सार समाचार निक बा नु खूब बढ़िया नु अपन बताई रौरा ठीक बानी नु। अरे हमनी के तो ठीक है बानी चाची के हो और इको बताई के हो पाउन जी हई हां हां बता ले मम्मी जी ले बत्ती आय हेलो हां गोला तनिया माजी खुश रहे का समाचार बा छोड़ दो जा जा जा, जा अपन काम कर छोड़ नाराज का समाचार बा जी। हेलो हां गोला तनी खुश रहे का ठीक बानी समाचार ना बा खूब बढ़िया बानी। जा गेहूं बल्टी हम पानी भर के छतवा पे लेके चल तनिया ना गेहूं धो के डाल दो ना गेहूं नहाइब ना अभी ना नाइब रहा। हेलो अब बोली का समाचार बा। अरे का कोई समाचार का बाटे तबीयत खराब बा का माजी। हां जी ढेर हम तबीयत खराब बाटे जन्नी का होल बा। अब हम अपन दिल के दर्द के करा से कहे जाई आही दादा का होल बताई ना। केहू हमार दुख बुझे वाला नहीं के जननी रात दिन कपार में दर्द रहत टे। अरे का कौन दवाई ना लेनी है के दवाई लिया वाला बाटे दोनों बेटा बाहर है तब बूढ़ा बाहर है। अब जानते बानी कि सुनी ना हेलो हां एगो बात कहाँ बानी घर से बाहर है हां बोली ना एगो बात कहल चाहतनी कही कह दी कि सेम ना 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 बोली ना कोनो बात नहीं के बोली कही का बात बा कोनो दिक्कत बा रुपया पैसा चाहिए। अरे ना रुपया पैसा ना चाहिए अन धन रुपया पैसा सब भगवान देले बाना कुछ के कमी नहीं के तो का करी ब्रो का मदद करी बताई। हमार बात मानम गाड़ी लेके आई ना सुनी ना हेलो हॉस्पिटल ले जाए के बा। अरे ना बती सुनी बोली कहने की जानता न कि बूढ़ा हमारा के नाम मानेला ही दादा का कहम अब तो कहनी न कि एक दिन खाती आ जेती तनी हम तनी मन चलती जा एक जगह दवाई के। हां तो इहे नु कबे सरुरे से कहत नहीं कि गाड़ी लेके आई आई ना ए बरा ठीक है हमें बरा आवत नहीं गाड़ी का लेके आई बनवा दी रोरा के आए का बनवा दी कुछो बनवा दी बुचिया ठीक भी है ना खूब बढ़िया कोनो विशेष तैयारी नत करी हमनी के त मान ली कि हमरा दामाद है तो लड़के दाखिल नु बानी। अच्छा ठीक बा रोरा आई हम सरप्राइज देतनी हनु हां ठीक है बा हम आवत नहीं आए ठीक बाकी बहुत जल्दी है आई हां ठीक बा धरी आब ए बार तो तारा के फसइबे करम अपना जाल में देखो किंगन फसावतनी तू ना सोचले हो खब कि सास दामाद में प्यार किंगने होले लेकिन हम को के देखाइम किंगने होखेला। आब हमर बीमार भइल बा बीमार त कुछ और खाती बानी जातनी मुर्गा लिया के बनवा देबी आ अब मार मुर्गा के लेग पीस खियाई में प्यार वाला बात होती है तो फंसी न जइहा का बात बा कि अम्मा जी आता ना बेसबरी से बोलौले बड़ी हमरा के कोनो परेशानी बा कि रुपया पैसा घटल बा बुझाते नहीं खे चलो चलो तनी जौन बात हो जौन तो देखले जाई का बात बा कह तनी कि घूमे जाए के बा ने कह तनी कि तबीयत खराब बा हमारा तो कुछ बतिए नहीं के बुझात कि का बात बा अचानक फोन हम बतियावा तनी सरहज से लेके बतियावे लगली कौनो बात नहीं है फूले बा चल हो चनी हो पियो जी अरे गोला बतानी खुश रही पाउन अचानक फोन को के ना बतानी हो कि आप आवतनी अरे उहे के फोन कइले रहनी है अम्मा जी कहतनी कि कहां दुनी जाए के बाटे बड़ा जल्दबाजी में रहनी है तो वे कहां कहनी कि जाए चलो देव जी हमने के तो पते नहीं थे
कने का चरो जे हम आवत नहीं जनी और है प्याज ले बनी का ओह जात रही सब्जी छौंके खातिर न दाल तनी फ्राई बड़ी तेजी में रहनी होगा क्या तो हम भेंट को हम आवत नहीं नु तो हमरो ऐसे बोलत नहीं कहां बानी का जानी कहाँ तक गई नहीं हमी बहरी है बहरी कहीं गई लो खब अच्छा रह जी रोके हम जाए तनी देखत न बेगवा धक तनी बहरी हम छे ये कहली बूढ़ी ना कहलिए कि पाहु ना आवतनी ये कहतनी कि फोन कइले रही तबीयत खराब बा अन त भिरिए न बैठल हई जे पाउन के फोन आइल रहे त कम यो ना खेला पानी करेली बाप रे बाप निकल गल राखी सर से करा सोचतन के आगे धरा के जोन बनावे के अपन बना लियो जा चूल्हा दीदी एगो तो ठंडी पाला में जब बैठल निको ना लागेला आ दीदी एगो बानी कि वहाँ के चूल्हा पे आगे धरा ही ना आवेला वो हमारे आगे उतरल बन तो पता ना कैसे बनावत खात रहनी है वहाँ के खाली गैसे पास करी ना अरे बाबा रोरा बैठल तनी है ने हम ताकत तनी हो ले रोरा बैठल बनी किचन के कोन तो ये राखी निकालत रहनी हम का जानते अरे ओरा पाती भइला फोन पर तो कहबो ना कहनी है खुश रही और माई का ये सिखौले कि दू बोली बतिया लियल जाला तब गोड़ लागल जाला आमा जी ओकरी फोन वाले करोला से ना बतियावत रही हां हां आ बड़ी बेचैनी में बोलत रहनी कि काहे ने कहां दूने जाए बा पहुनाए जल्दी तबियत खराब बा तू का बा यही सब झटके में चलल लवनी हमरा फोन करे के ना गांव लागल के रे हम फोन करी आमा जी के तबीयत खराब बा हां अब उहे के तो कहत कहां दूने लिया के जगह पर हम गड़िया ले ले बुढ़िया का तिरिया चोइतर के जानी ना पावेला का हम बता उसे तो हम माने के जाने में कुछ नहीं करवाइल का जाना बोलौले हम तो उहे के जानते और कुल बताई बुची उची ठीक बानी जानी ए छटको हां मम्मी जी आई के मर्दाना बोलता हो पाहुन जी आइल बनी एने आवागन में तो रावत नहीं चल चल पाहुन जी ओजे धीरे हम रखिया फेंक दे ओहो मम्मी फुटी का दे ई तो बताओ हमारा से पहले ही पाहुन जी आ गई नी अरे आवा हो सर देने आई आई पाहुन जी कासे का बोलत नहीं तो दोनों जने मिल के बना दा जाए मुर्गा खुश रहे मुर्गा ले आइल बनी मम्मी जी हां आ को दोनों लिया के रो धो लेनी जे हमनी के पतो छ अरे धो लेती तो मार मसाला पिसा न गइल रही त आ तो हम कहमी तो का बन बिगड़ गइल बाटे एती कनियो की कहां अरे हां ठीक बाटे रुक जाई बताओ तो नहीं ले जाओ दोनों जन झटपट कनियो की चिंटुआ का चाउरवा का भात बनाता जा तबियत बा रोटी बताई अभी बनो बतौले तो भात तो बन अरे ले जा का हो गइल बाटे चली रोला चल माल बहुत खराब बा अरे तो अभी तो खराब बटले बतनी घर में बानी बेटी पतोन के सामने डांट होके ना बोलम त काहे तो करे ठीक से बोझे प्लास्टिक कहां लिया के कहां चले के बारे रखे कहनी है ना कि एगो बात कही किसी एम ना रहो अरे बोली ना जानता नहीं मैं बूढ़ा हमारा कुछ में गिनती ना करेला ना तीने में ना तेरह में तो तीने में ना तेरह में माने हम ही यार खाली जाने के तीसरा आदमी ना जाने के वो तो कहीं बतिया रहो तो घुमावत नहीं इतना कि हमरा कुछ बुझाते नहीं घुमा के बात नहीं के रोज हम प्यार करेनी है महाराज रो क्या बात कहते नहीं रो बुझाता का कहते नहीं हम यही खातिर बीमार बनी और कुछ खातिर ना मने का है कि आज जुग जमाना तक नहीं कि कहां से कहां चल गइल बाटे महाराज प्यार करे खातिर रो बीमार बनी सुन ना ताकि मने का दिक्कत बाटे महाराज बुझत रो समझत रो हमर सास नु हई आ काल गुले लड़की जान जाई हमर मौगी जान जाई तो रो बुझाता अपने लड़की के घर में उजार देम रो मने कैसे लड़कियां जान जे हम ही आप जाने के तो लड़कियां के गाने जान जाते मने हमारी में का कमी बाटे बताई अबे जान दे देम तो मने का महाराज हमारा तो ये चीज के माने जीवन को हम तेवन हम आपके देम ठीक बा हम आपसे कुछ लेम ना अब ऐसे में हम कुछ कमी नहीं के बूढ़ा हमर तो कमाते बा पर नतिए बाहर से जाओ भी ना करेला कोबो तो रो समझ जे समझदार खातिर सारा काफी होकेला कैसन बात कहता नहीं हमारा तो कुछ बुझाते प्यार बाकी ना होय ना बता कहिए पाऊं जी चली खाना खा ली हां चलतन चल चली आई जल्दी आई आवतनी का कहतनी ये भगवान जी काम कोई मोर समझ में नहीं के आवत लेकिन कुछ कह प्यार बा कैसे जब जब कहत रहनी जब जब मुस्कियात रहलन कोनो बात ना हम जानते बनी कि हमर प्यार है ऐसा ना कि बतिया लिया की बात से तो अच्छा फिर बाद में देख लिए आई बेर के लेके भागिए जात ना रो हम
आ ना ये तू करिया सब आ वो बूढ़ो जान जाई कि कमैला में ना कमैला में काता नहीं तू बाटे। चली जी। सुधीर के दीदी अच्छी ना समोसा खाली काट काट के गई जी दीदी रो रो गजब अजी के। धोआ ई बताई पाहुन खाना कैसन बनैले रही हम। एक नंबर के एकदम हम स्पेशल ना आप खातिर बनैले रही। रोज खाना तो ही बनाएली लेकिन एबार हम कहनी कि अपना आय दादा दीदी जी तो अपनी मोने पूरा एकदम जत लेके ये बताई आपके दीदिया के हाथ के कैसन लागेला खाना खानी तो थोड़ी सा बात अब हमरा के जाय दियो घर जनी घरे एगो तो हमनी के नंदोई बानी को वो आई एक तो लौटा। आगु तइले भागे नी। अरे का करो हमनी के टाइम ना रह जनी देखी हम ले आज बेगवा ले आई जनी आज रात भर रही ओकरी बादे आप जाए आज रही आ कल चल जिम ना रौरा के केहू रखी ना बेगत रखी ठीक नु ना बे बेरा तो मान लो मुर्गा खाइए लेनी अब रात के का करो मरवाई मछली मछरी हम मछरी मार के मछली मार के मेरा खा ले। दीदी वाला अंडा खियाल जी आपकी दीदिया का खिया देवे के ना कम मरवाई तो रुक जाए मरवाई मछली उछली गाढ़ा में यही बार फोन करतनी आपकी दीदिया के हैं ठीक बा बोला देतनी कि पाउन उदासल बानी चल आई मन नहीं लागत का भाभी ना बेगवा ले अच्छा ले ना अजी। माना तो गोड़ लगा नहीं बेगवा ले गो लागत नहीं इतना काते जी में बनी ले बेगवा ले अरे जाता नहीं हो को तो ना है गुतल रहने जा अच्छा ना लगेला कि आगे काटे तो बहुत धौरेला लगेला। आपके ये ये बताई पाऊ जी रो के बुझाला कि कोई लखे दले बकाजी आवे नहीं तिले तिले ठीक निकल बा गई अब फोन से बातचीत होई अच्छा बताई कपड़ा उपड़ा भर के लेके आइल बनी कि 2-3 दिन रुक अब फिर बहनिया का फोन आ गइल रही। ठीक बा प्रणाम हां दीदी यार पहनाइलो यहाँ खुश रही पहुंच के फोन कर दे कुछ कतो न उल्टा सीधा बोलदा मजाक करल लेकिन एक बुरा ना माने ना। आइए मम्मी जी अरे दीदी जी कोबे ले बूढ़ी कहाँ गइल बाड़ी आहो जहाँ तू बड़ू तहाँ हमू बानी हमरा के का पता अब रोख देखतनी कहाँ गइली हो। रुके हम आतनी बाप रे बाप बताव ई प्यार कोले बनो के खिलवाड़ कोले बनो आय हम तो धनिया के लगे एक खाती कहमी ताकि केनो अइबो करी त काहे कि धनिया खोटतनी आई जब बैठल बनी अबे से हम बैठल बनी एक त हमरा गोड़ पर बैठ ना जाला आ तबे से बैठ के ताकतनी अपना मन इनकरा बुझाते काल का बतिया ना दुख सुख दिमाग खराब होताटे धनियो खोट के का करो समझे में नहीं किया खिसी आइले बा। हेने काहे बैठल बनी आ कौन दुख सुख बतिया हंसत कौन एकदम दुख सुख बतिया उतरनी अरे जानते हुकर बहाना मार देने के जाता नहीं अब हंसत जाने के पर बेगो टांग के लेके आइल बानी जीवन जीवन हम कोई जीवन नहीं जीवन कइले साफ बानी एकदम सुन के कोई नहीं है साफ एकदम रोल कर देनी ऐसा ना के और कहनी है कि बुचिया के नत बताइम कुछ ठीक बाटे आई काम करी चली दिल्ली दिल्ली हाँ वही हाँ अभी हमरा न के लेके चली भाग जाए जल्दी तब न माने का दिक्कत बा लेके भागे में बात बा ऐसा नु ओकर देह छूटे के वजह नी आ रुक जइते ओकर देहिया छूट अब जाए एकर मतलब प्यार नहीं के तो छोड़ दे जा दे अरे सुनी बस 2 महीना का तो बात बा पैसा चाहिए हम पैसा गड्डी के ठीक देते बा वो सबसे दिक्कत नहीं के हम्म। मान ली कि तनी गांव घर के देखी एक तो हमनी के अबैध सास दामाद के पहिले त बात बा फिर कहते सास दामाद ओहो समझी हमरो के समझावत तनी तो तनी सा में बच बचा के चले के बा ओकर देहिया छूट जादी जनी तब जाके तनी बढ़ई उरही करवा दे तनी हम ठीक बा ओकरा बाद हमनी के जेने चले के एकदम न्यूट्रल हो जाए के जनी कि ना गाना सुन ले बानी कि ना कि तो हई वाला बुलबुल वाला गाना के गाने है हम्म तनी गई ना कौन है अरे कि पीछा लेके घूमिला गुलाब वाला फूल बोलो बोलो बोले धीरे धीरे सुनियो सो तो उनसे कोई दिल में न कि गामे जाता नी हां कह देनी कि जाता लेकिन वो जो सकारत ना रही ना कि तो अब हम सोचत रही कि गने मने एथु करी लेकिन हम जो मुस्की आई तो जान गई कि हम सुनी प्यार ना साथ मरेंगे गई ना साथ जी कितना निमर हो रहा गावे ने सुर में एकदम सुर मिला देवे साफ है सुनी ना कि जो हिया अपना दिलवा से दूरी कर बसना वो सो काहे गीत गावत नहीं रोसरी से फसरी लगा के मरी जाइब हम कितना निमर हो रहा गीत तू गावे सामने बैठ एकदम इज्जत के लाज घोर के पी गइल बनी का हां दीदी जी
माने का है पाऊंजी रोरो ना बुझाला का हम नंदी में कौन कमी बा बताई ना अरे कम से कम मुंह मिलिया के लिहाज को ले गोल लागत नहीं तो हम आशीर्वाद देते ये कौन गोड़ लागल कि कोरा में धके आप तो जात रहे कबे जी बेगो टांग के आई भाई भेड़ुआ के लेट होत रहे कबे आकाश हां तो पर थुक थुक कहत रही कि हाथ ना खोजुआ यहाँ के देखी मम्मी जी अब हमार मत का भइला जानत नहीं हम आइने हम एने लकड़ी ले जाई पिछुती तो देखो तन के धनिया के और हाथा में आवाज सुना हमको कि भाई कौन चो हेलल बा चुप रही पाऊं हमारे एक शब्द मत बोली रो ए पाहुन आप ले ये उम्मीद ना रहे आ सुने दीदी जी आ दोनों जना लिपटाल बालो अरे उ तो हमरा शक बुझाइबे कइलो ही दिनवे आ कि जे पाहुन आइनी जानू लेकिन कहत ना रही हम बताओ तो पाहुन आई नहीं सुनी ओ दिन फोन छीन के हमारे लगली बतियावे तले ओ दिन हाथ देखनी तो धइले रहली पाहुन जी के खाना खाए खातिर बोलगनी आ एकदम तारा ई ना बुझलो कि तो अपना हां यो फायदा सा कि मुर्गा बिना कहले लिया दिहली हां तो सही है ये में कौन झूठ बा एगो बात कहीं दूसरा के घर उजाड़ लेती तो तनी कहूं के अपने बेटी को घर उजाड़ दे कबो ना सोचले अरे सोतेलियो माइले गल गुजर बाड़ी जी अब उम्मीद ना रहे आपका मेहरारू नहीं खजी है बुढ़िया में का देखनी है माने हम अपन डिलीवरी वाला मेरा छोड़ के हम माने सास के फेर में पड़ल बनी देखी पाऊं जी अब रखे चुपल ठीक नु आ कम पॉलिसी मारी आ तारा है अब का हम कहीं खेला तनको लाज बदल गनी हमारा से तो आप पैसा लेके प्यार कोइले बनी तब काहे बदल गनी हम हां बदल गनी आप दिखा देनी अपन हैं कहत रही रवि तो कहले ना कि कुल बात के छुपा कर एक बदल बनी दूसरा के घर उजाड़ले रहती मम्मी जी ने तो तनी ठीक लगी तो अपने बेटी के घर उजाड़ दी हनी इतना आपसे उम्मीद ना रहे समझा नहीं हेलो हम अपन डिलीवरी वाला मेरा के छोड़ के हम सास के फेर में बनी रहे दिया हमरे करावल बनी होय देखो कितना बदल गनी कहत रहनी कि नहीं देखो तो रोवे अरे बाप भाई कहत रही कि पैसा पर प्यार भइल भाई प्यार कभी छूटने के सकत देख लो पैसा रौरे को क्रिया खइले ना कि कुल के बात के केहू भी कहे के नहीं के हाल कहब हम नहीं आ तब हम कहनी आ कातरा बात करे कि केहू के पैसा जाने ना रहे तो बिटिवा खातिर अभी हमनी को दूध को भौजाई उनको जिंदा बानी जे समझा नहीं हमरे ले कहले कहानी है हमरे ले कहले रहती रह के ना मिला तब तो की एक बतियारी कोई नहीं हमरा से बड़ी क्रिया के धरवले रहनी कि केहू से बात कहे के ना हम लेके भागे कॉलोनी लेके भागी हां ये दीदी लास्ट जी शर्म तो गदरी हइए नहीं खे कि हे उम्र में लेके भागी बुढ़ावा में जवानी छटकर अरे अरे बुढ़िया ए भगवान जी देखत रे बुढ़िया के बुढ़ापा में जवान छटकर चली पूछी जी के फोन करी फोन कह के जौन ना कह के तवन कहतनी हे बुढ़िया के तनको गदरी लाज शर्म बाटे अब ताई दामाद के लेके भागले गांव घर के लोग का कहिए दादा हटी जी दीदी की नहीं किस की बेटी देखो तो ये दादा एक गर्मी छैले बाटे बुढ़िया का बुढ़ापा में जवानी छटकर आ ये दीदी हम तो बेटी हुआ के मुंह लगा तो दो बड़ी दे लेके उ बच्चिया के हमरा का होई कौना और के लगी न दूसर के हु उजारे ला घर न त तनी ना बुझाला लेकिन अपने महतारी हो के आ पेटी में छुरा भोकले बाड़ी बताओ इनका तनको लाज शर्म लागत यही बेरा बिटिवा के फोन क के कुल बात आ ये दीदी जी का को हम है बेटा के इचको ना बुझाइले उ लइका के सदमा में लग जी तो कोई का करी अब चल के एक भैया के भेज के उनका बुलाएवल जा हमर मुहावा आप मत ताकल करे हम लटपटाए ला